हाय फ्रेंड्स, ओडिया स्कूल टीवी रे आपण मन को स्वागत। आपण मन को लगे नहीं आसे आ गोटे नया वीडियो। चलो वीडियोटा स्टार्ट करमा। मोर वीडियोटा होचे मैं अति सहज रे ओ आ केंता करी लिखि पारमा। मैं चारटा जिनिस यदि जानमा अति सहज रे आमे ओ आटा लिखि पारमा। सेगुड़ा काना काना होचे सेटा माने होचे गुटे गोल टूपी गिना आउ बाड़ी। ये चारटा जिनिस यदि आमे जानमा और क्ष तक अति सहज रे आमे बहुत जल्दी लिखि पारमा। एबे लिखमा आमे ये चारटा जिनिस के नहीं करी अ गोटे गिना सॉरी आउ टोपी आउ गोटे टोपी तापर गोटे नामा गिना तापर गोटे बाड़ी हमर हो गला अ आउ गोटे टोपी आउ गोटे टोपी तापर गोटे गिना तापर गोटे बाड़ी तापर आउ गोटे बाड़ी हो गला हमर आ तापर गोटे गोल तापर आउ गोटे गोल तापर टोपी तापर बाड़ी गला हर्सेई तापर आउ गोटे गोल टोपी एना गोटे पोड़िया दमा तापर गोटे बाड़ी हो गला दुर्घेई तापर गोटे बाड़ी निमा गोटे गिना तापर आ गोटे टोपी तापर बाड़ी हर्षौ हमर गला हर्षौ तापर आ गोटे बाड़ी आ गोटे गिना आ गोटे टोपी एना गोटे पोड़िया दमा तापर बाड़ी एटा हो गला दुर्घौ तापर गोटे गोल तापर टोपी तापर गोटे पोड़िया दमा तापर बाड़ी एटा हो गला रू तापर आ गोटे रू तापर गोलटे तापर टोपी पुड़िया आ गोटे पुड़िया तापर बाड़ी हो गला रू गोटे बाड़ी आ गोटे बाड़ी आ गोटे बाड़ी तीनटा बाड़ी हो गला हमर ए आ गोटे बाड़ी आ गोटे बाड़ी आ गोटे बाड़ी हमर हो गला गोटे गिना बाड़ी पी हो गला ओई तापर गोटे गिना आ गोटे गिना टोपी हो गला ओ आ गोटे गिना तापर टोपी हो गला ओ। वीडियोटा भल लगी प्लीज लाइक कमेंट शेयर करबे और अंदा वीडियो देखबार लगी ओके फिर मिलमा थैंक यू। यदि किसी भी आउ जानबार अच्छे वीडियो रे कमेंट करबे।